रहा बे तू? Nimda, dozras telmi, har tabush krak oikinim bomla. क्या बोला तूने? मस्त जोक मारा रे। ये हंस रे हलकट, हंस। अगर ए साल मोर राशन कार्ड नइ बनिस ना, त तुमन के खैर नइ रे साले कुकुर हो। अब बनवा तो दे हन यार, प्रयास तो करत हन भाई। अब बनही कि नइ बनही तेला पक्का नइ हे गारंटी। अरे घबरा झन, मोर राशन कार्ड म तोला चाउर देवा दूहूँ, जितना कस कहिबे उतना कस देवा दूहूँ। छट्ठी बर 2 कुंटल लेना हे मोला। त ठीक हे, तोर आधार कार्ड अउ 100 रुपये पइसा लेके आ, अउ तोर घर ले दू ठा बोरी लेके आ जाबे। ओमन नइ देवय बोरी ओरी। चुप बे। मंगलू तैं? कोन मंगलू? खोलिन डोकरी के बेटा, ओकर सपूत। मैं अकचका गे हंव गौकी। तैं तो मर गे रहे का? तैं पगला त नइ गे हस? तोर सामने म खड़े हंव, मर गे हे किथस। डिट्टो सेम इसनेच मंदिर हमरो गांव म हवय एक ठा। मोला कुछु समझ नइ आत हे। ये मंगलू कोन ए? कौन है ये लोग? वाह, क्या सीन है। सब एकर किरपा ए बेटा। अगला जनम म तोर नाम रहिसे मंगलू निषाद। तहले एक दिन तेहा धान लुए गे रहे अउ तोला बिच्छी मार दिस अउ ते पट ले मर गे बेटा। त मोला फुकवाइस उकवाइस काबर नहीं? काबर बबा? बइगा ल बुलाइस बेटा, लेकिन नइ आइस, दारू पी के सुत गे रहिसे। सीधा चोर की खोपड़ी पे आके गिर पड़ेगा। ओहो, अगर ये पिंजरा ककरो मुड़ी म गिरही त छाई रही हो जाही। एकदम करेक्ट। अबे, अबे, हाँ, तोला दिखत नइ हे, एमे एक ठा गोटी फंसे ते ह। त का होगे? अबे, एकर अंदर म गोटी हे, गोटी। आई, अंदर म गोटी, पगला त नइ गे हस? अंदर म कति ल जाही गोटी? आई, अबे, दिखत नइ हे गोटी फंसे ते ह। आई, अउ सारा पगला गे का? ध्यान से देख एला, बीच म एकर गोटी फंसे हे। आई, अबे, बे, साले कुकुर, ध्यान से देख ना बे, गोटी फंसे तेला बे। कति म हवय गोटी?